ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं
कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि
वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय
शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्य
कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि
वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय
शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय
धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः
भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः। ॐ नमः भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा। ॐ ह्रीं क्लीं श्रीं ऐं स्वर्णाकर्षणभैरवाय धनं देहि देहि नमः।
भगवते स्वर्णाकर्षणभैरवाय धनधान्यवृद्धिकराय शीघ्रं देहि वश्यं वश्यं कुरु कुरु स्वाहा।